संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल धनेश्वरी ठाकुर 750 मा। त संगवारी हो, आज हरे तीजा, त तीजा के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई। त संगवारी हो, मैं हा मोर ब्लॉग स्टार्ट अभी शाम कन करे हूँ। देखो, मोर लइका मन ना अब्बड़ झगड़ा होत दोनों झन। अउ सबेरे के थोड़ा से वीडियो शूट करे हूँ, जेला लगा दूँ आप मन के लिए। ओकर बाद अभी सीधा मोबाइल पकड़े हूँ, काबर कि आज अच्छा नहीं लगत हे, थोड़ा तबीयत खराब हे ओकर सेती। तो चलो, बने रहो आप मन हा हमर आगे के ब्लॉग वीडियो में। कहाँ तो तीजा पहुँचैया बोलान टवल वो देखो, हमर माँ हा तीजा जात हे, दे तैयारी हो गई। तो हकर बैग देख, चलो। लेना वो निकलो न। संगवारी हो, हमर माँ हा देखो तीजा जाए बर तैयार हो गे हाबे। अउ कोई भी ला तीजा जाथे ना तो बहुत खुशी रहिथे कि मैं ह अपन मइके जात हूँ। त इसने खुशी हमर माँ के चेहरा में भी छलकत हे। अउ ये पार हमर पापा हा निकल गे, काबर कि हमर माँ ला तीजा छोड़े ला जात हावे ओकर सेती। चल बैठ, चल। त जात हस त टेंशन फ्री हो जा ना, टेंशन फ्री। चलो जाओ अब, चलो मजा। देखो संगवारी हो, ए दे माँ अउ पापा ह गाँव जात हे, हमर नानी गाँव, हमर पापा हमर माँ ला छोड़े बर। ठेठरी बनात हे हमर बेटी मन ह दोनों झन, बहुत कमैलिन हे दोनों झन, अउ दोनों झन बहुत फूलिन, जहुन रहिन सब बर हे दोनों झन। देखो, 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 दिखा, ये एक झन दिखा, ये दोनों छोटकी के चलत रे। संगवारी हो, ए तरफ दीदी भी हा ठेठरी ला बरत हेबे, अउ लइका मन भी बरे लागिस। त अतना सारा ठेठरी बरा गे संगवारी हो, लइका मन ह भी मतलब बरे बर लागिस हे ठेठरी ला। अउ ए तरफ आटा भी सनात हे, आटा मतलब वो मीठा वाले कटवा बना हे ना, ओकर लिए एदे आटा सनात हे मोर छोटे वाले बहन ह। अउ देखो एदे ठेठरी ह तैयार हो गे संगवारी हो। अउ ये देखो अभी तक बनतेच भी हे। त आप मन ह कमेंट में बताहू कि आप मन ह एला ठेठरी किथो कि अउ का किथो, तेला आप मन ह जरूर कमेंट में बताहू। फिर संगवारी हो, ये दे मोर बहन ह उसानत हे, त एहा नमकीन के लिए हरे, त ये दे मेहा मोहन ला डालत जात हावों। अउ एहा सब आटा मन ला सान के दीस हे, बनिस भी हे बई, त हमन ह टमाटर साने हन अउ पूरा बनाए लागे हन। अउ दीदी ह तलत गिस हे, काबर के त्योहार के दिन सब झन मिलजुल के काम करबे ना, तो पता भी नहीं चले, अउ लइका मन भी बनाए बर लागत रहिस हमर मन के। गाइस, नाना मैदान में आ गए हैं गाइस, ये देखो बना रहे हैं गाइस। का बनाते हैं नाना? ठेठरी। और ये पाखी है और मौसी है, वेल गूंदत हवे काला। घोलत हवे, घोलत, घोलत हे गुड़ ला। अउ मौसी का ना चल छानत हे। सो गाइस, ये देखो अलग डिजाइन गाइस। हमू बना देंगे। संगवारी हो, एती दीदी ह निकालत हे, हमन ह बना बना के दे हन, त दीदी ह एदे तलत जात हे, त अभी ठेठरी तलात संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। त चलो बने रहो आप मन ह आगे के ब्लॉग वीडियो में। ठेठरी ह बन गे रिहिस संगवारी हो, तला भी गे रिहिस हे। त ओकर बाद बारी आथे कटवा के, त ए तरफ सब झन कटवा ला काटत हवन। हमन सब ला बना के काट वाट के देत जात रहिन, अउ दीदी ह ए तरफ निकालत जात रहिस हे। त ठेठरी ह हो गे रिहिस संगवारी हो। ओकर बाद देखो एदे नमकीन ला डाले हे, मतलब कटवा ला दीदी ह डाला हेबे, एदे सेकत हावे। तो ये भी सेका गे हे संगवारी हो। चलो बने रहो आप मन हमर आगे के ब्लॉग वीडियो में। अउ आप मन भी बताहू कि आप मन ह तीजा तिहार में का का रोटी बनाए रहे हावो, तेला कमेंट करके। संगवारी हो, ए साल हमर माँ ह तीजा चल दे रिहिस ना, त हमर पापा ह रोटी बनाए में हमर मन के बहुत हेल्प करिस संगवारी हो। अउ मोर आज थोड़ा तबीयत ठीक नहीं रिहिस ना, तीजा उपास के दिन, ओकर सेती ज्यादा वीडियो भी शूट नहीं कर पाहूँ संगवारी हो, त थोड़ा से वीडियो शूट कर ले रहे हूँ आप मन के लिए। अउ आप मन ला हमर आज के वीडियो पसंद आही त हमर वीडियो ला लाइक कर दहू, चैनल ला सब्सक्राइब कर दहू, कमेंट में बताहू संगवारी हो कि आप मन ला हमर वीडियो कैसे लागथे। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।